एह रक्षाबंधन के शुभ अवसर पर भोजपुरी के गायक व अभिनेता गुंजन सिंह जी अपना बहिन लोग के बहुत सारा बेशकीमती उपहार भेंट कैलन। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर रउरा सभे के तहे दिल से स्वागत बा। रउरा सभे से एगो आग्रह बा कि भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के फटाफट सब्सक्राइब कर दी और फेसबुक पेज के फॉलो कर दी। जी हाँ, अब हम खबर विस्तार से बतावे जा रहा बानी कि भोजपुरी के गायक व अभिनेता गुंजन सिंह जी अपना बहिन लोग के ए रक्षाबंधन के शुभ अवसर पर बहुत सारा बेशकीमती उपहार भेंट कैले बारन। जी हाँ, रउरा सभे के बता देहल चाहते हैं कि रक्षाबंधन पूरा भारतवर्ष में हर्षोल्लास के साथ मनावल गई। प्रत्येक बहिन अपना भाई के कलाई पर राखी बांध के भाई के लंबा उम्र खातिर, भाई के धन्य धान के प्राप्ति के बहुत सारा भगवान भोलेनाथ से आग्रह कैली, विनती मंगली, साथे साथे आशीर्वाद भी भाई के प्रदान कैली। वैसे ही भोजपुरी के गायक व अभिनेता गुंजन सिंह जी भी अपना बहिन लोग से राखी बंधवैलन और साथे साथे दोनों बहिन लोग के एक ही गो भेंट स्वरूप स्कॉर्पियो उपहार में दिलन। जी हाँ, भोजपुरी जहान ये बहुत बड़ा खबर निकल के आ रहा बा। सही सुन रहा बानी, ब्रेकिंग न्यूज। इस सबसे पहले भोजपुरी स्पीड न्यूज के टीम ही रोड़ा सभी के बता रहा बा कि गुंजन सिंह जी बहुत सुंदर अपना बहिन लोग के एक ही गो ब्लैक कलर के स्कॉर्पियो दोनों बहिन के गिफ्ट कैलन। जी हाँ, भोजपुरी जहान रौरा सभे के बता देल चाहते हैं जौना के रौरा सभे सीधा तस्वीर फुटेज के माध्यम से यानी भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर ही रौरा देख रहा बानी। जी हाँ, भोजपुरी जहान से बहुत बड़ा खबर निकल के आ रहा बा कि गुंजन सिंह जी अपना बहिन के एक ही गो स्कॉर्पियो भेंट कैले बारन। रौरा सभे भी अगर राखी बनवैले बानी तो रौरा सभे कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं कि रौरा सभे अपना बहिन के का गिफ्ट देनी। साथे साथे लाइक कैल और शेयर कैल हरगिज ना भूलाएं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।